एक गांव में एक झन डोकरी रहय। डोकरी के एके झन बेटी रहय, तेन ह अपन ससुराल चल दे रहय। डोकरी के बेटी के गांव ह अब्बड़ दूरिहा में रहय। डोकरी ह अपन बेटी के खूबेच सुरता करय। ओह अपन बेटी के ससुराल जाहूं कहिके सोचय, फेर का करय? बेटी के ससुराल के रद्दा म जंगल अउ पहाड़, तिहां बघवा, भलवा अउ चितवा के माड़ा। डर के मारे रद्दा रेंगना घलो मुश्किल होवय। एक दिन डोकरी ह अपन बेटी घर जाय बर सोचिस। बने बने रोटी पीठा बना लिस अउ मोटरी में बांध के चलते बनिस। जंगल भीतरी डोकरी बिचारी रेंगत रहय। थोकिन दुरिहा म डोकरी बघवा ल देख के कांपे लागिस। बघवा ह तीर में आथे अउ गुर्रा के कहिथे, "अवो डोकरी, मोला गजब के भूख लागत हे, मैं तोला खाहूं।" तब डोकरी ह कहिथे, "बेटा, देख तो, मैं ह जर बुखार में दुबरा गे हावंव, निच्चट हाड़ा छाड़ा दिखत हंव। मोला खाबे त का मिठाहूं? अभी मैं ह अपन बेटी घर जावत हंव, उहां ले बने मोटा के आहूं, त ते मोला खा लेबे।" बघवा खुश होके कहिथे, "हव, हव डोकरी दाई, बने कहत हस, ले जा अउ झटकुन लहुट आबे।" डोकरी लकर धकर रेंगिस, तहां थक गे। थोकिन सुरतइस, फेर रेंगिस। रेंगत रेंगत उही रद्दा म डोकरी ल फेर एक ठन भलवा ह छेक लिस। भलवा ह अपन चुंदी ल हला के कहिथे, "ये ओ डोकरी, मोला अब्बड़ भूख लागत हे, तोला खाहूं।" तब डोकरी ह कहिथे, "सुन बेटा भलवा, मैं अपन बेटी घर मोटाए बर जावत हंव। उहां बने बने खा के मोटा के आहूं, त मोला खा लेबे।" भलवा ह डोकरी के बात ल मान के ओला छोड़ दिस। डोकरी बिचारी आगू डहार रेंगिस। थोकिन दुरिहा में चितवा संग भेंट होगे। चितवा घलो कहिथे, "ए डोकरी, मैं तोला खाहूं। अड़बड़ दिन होगे कोनो मनखे ला खाए नइ हंव।" त डोकरी कहिथे, "खा ले बेटा चितवा, फेर मैं तो हाड़ा छाड़ा हावंव। अभी मैं अपन बेटी घर जात हंव, उहां ले मोटा के आहूं त खा लेबे।" चितवा घलो मान गे। रेंगत, बइठत, सुरतावत डोकरी अपन बेटी के घर पहुंच गे। डोकरी ल देख ओकर बेटी अब्बड़ खुश होगे। महतारी बेटी दूनों झन सुख दुख गोठियाइन, बने बने खाइन। डोकरी गजब दिन रहिगे अपन बेटी घर। एक दिन डोकरी अपन बेटी ल कहिथे, "बेटी, तोर घर रहत गजब दिन होगे, अब मैं अपन घर जाहूं।" त बेटी कहिथे, "आज भर अउ रहि जा दाई, काली जुअर खा पी के चल देबे।" डोकरी कहिथे, "हहो बेटी, का होही? अतका दिन रहे हंव, त एक दिन अउ रही, अउ सही। फेर मोर जाय के हिम्मत नइ होवत हे। मैं ह बड़े संसो फिकर में पर गे हंव।" बेटी ह पूछिस, "का संसो फिकर म परे हस दाई? थोकिन महूं ल तो बता न।" डोकरी कहिथे, "कहीं उपाय बताबे बेटी, तभे मोर जान बांचही, नहीं ते मोर परान गेच गे जान।" बेटी कहिथे, "हहो दाई, ते बता तो मोला, मेंह बनेच उपाय बताहूं।" तब डोकरी ह ऊपर संसी लेके कहिथे, "सुन बेटी, मैं जब तोर घर आवत रहेंव, त रद्दा में बघवा, भलवा अउ चितवा मन मोला खाए बर छेके रिहिन। त ओमन ल मैं ह भुलवारे हंव कि मैं ह अपन बेटी के घर ले बने-बने खा के मोटा के आहूं, त मोला खा लेहू। वो तीनों झन मोर अगोरा म रद्दा देखत बइठे होही। अब तिही बता, मैं का करंव?" बेटी कहिथे, "तैं थोरको संसो फिकर झन कर दाई।" थोकिन म डोकरी के बेटी ह एक ठन बने लंबा अउ बने चाकर तुमा लइस। ओला बने खोल दिस अउ तीन ठन छेदा कर दिस, नाक अउ आँखी बर। उही तुमा में अपन दाई ल बइठार दिस। फेर रद्दा में ढुला के डोकरी के बेटी किहिस, "चल रे तुमा, बाटे बाट।" तुमा रद्दा में ढुलत ढुलावत जावत रहय। रद्दा म चितवा ह आगू मिलिस। तुमा ल देख के चितवा ह पूछिस, "कस रे तुमा, डोकरी ल तैं देखे हस का?" तुमा भीतरी ले डोकरी कहिथे, "डोकरी देखेन न फोकली, चल रे तुमा बाटे बाट।" तुमा ढुलत-ढुलत भालू डहर चल दिस। भलवा डोकरी के अगोरा म रहय। ओह तुमा ल देखिस त पूछिस, "ये जी तुमा, तैंह डोकरी ल देखे हस का?" डोकरी फेर कहिथे, "डोकरी देखेन न फोकली, चल रे तुमा बाटे बाट।" आखिर में भगवा घलो मिलिस। उहू ह तुमा करा पूछथे, "कस रे तुमा, एक झन डोकरी देखे हस का?" त डोकरी किहिस, "डोकरी देखेन न फोकली, चल रे तुमा बाटे बाट।" तुमा संग ढुलगत ढुलगत डोकरी अपन गांव पहुंच गे। तहां तुमा ल फट ले फोर के डोकरी रहय तेन मुस्कावत उठ गे। अउ डोकरी बने बने अपन घर पहुंच गे। ते कहानी ले हमन ल का शिक्षा मिलथे कि मुसीबत के बेरा में हमन ल अपन बुद्धि के इस्तेमाल करना चाहिए। दार भात चुर गे अउ मोर किस्सा पुर गे।